जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। थोड़ा से मोबाइल धुंधला दिखत हे, काबर कि मैं अंधेला में बैठे हूँ, इसलिए संगवारी हो। अउ आज मैं बनात हूँ पत्ता कढ़ी संगवारी हो। तो पत्ता कढ़ी देख लो, मैं बनात हूँ। ये देखो, बेसन जो लपेटे वाले हरे, ये हरे बेसन संगवारी हो, अउ ये हरे पत्ता कढ़ी के जो पत्ता के डिश बनाए रहे हूँ, वो हरे संगवारी हो, जो कि एला मैं अभी गोल गोल करहूँ लपेटा, ए दऊ हे पत्ता। अउ एला मैं एमे डाल के बेसन चिपका के एला मैं कढ़ी बनाहूँ संगवारी हो, मस्त कढ़ी। तो ये हरे, एते मैं रख दे हूँ। गरम हे संगवारी हो, थोड़ा गरम हे, हाँ, झांझी रख दे हूँ। अउ एती चुरत हे मोर अंगाकर रोटी, एला मैं खाहूँ मस्त चटनी, टमाटर के चटनी में संगवारी हो। टमाटर के चटनी आप मन ला दिखलात हूँ। ये हरे हमर टमाटर के चटनी, देखो। अउ मैं खात हूँ रोटी चटनी संगवारी हो। देखो, रोटी चटनी मैं निकाल के आ चुकी हूँ। टमाटर के चटनी हरे अउ रोटी हरे, जो कि मैं अभी गरम गरम आप मन ला बना के दिखलाए रहे हूँ ना, वो वाला हरे। तो मैं अभी खाए बर बैठे हूँ संगवारी हो। मैं ऐसे सुबह सुबह रोटी खात हूँ, तो मोला अच्छा लगथे कुछ कुछ नाश्ता, रोटी वोटी मिल जाथे, तो फिर 12 बजे खाना हो जाथे। संगवारी हो, आप मन कितना टाइम खाथो, कमेंट।